दे दे, बांदरी बन जा। त संत महात्मा मन दयालु झलोक होथे। भले श्राप दे दिस ते दे दिस, कहे लगे, ले बेटी, हाँ, ते अतका करुणा करत हस, मोर चरण में हस, त जा, मोर आशीर्वाद हे। हाँ, बांदरी जनम झलुक लेबे, लेकिन तोर मन इच्छा रूप बदले के पावर रही तोर में। जा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रूप ल बदल के का करहूं महाराज, मैं तो बांदरी बनी गेंव, लेकिन मोर यश कैसे फैलही? कथे, जा, तोर गर्भ से, है नी, पुत्र ऐसे पैदा लिही, तेकर चारों जुग में नाम होही, अउ ओकर नाम से तोर नाम जागृत होही। जा, मेरा आशीर्वाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? अरे पुत्र तोर ऐसे काम करही ते ओकरे नाम से तोर नाम चलही। हाँ, चारों जुग परताप तुम्हारा। हाँ, तोर पुत्र अतका पन, तोर गर्भ से जनम लिही ते पुत्र अतका बलशाली होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे दादा, कइसे? भले अब बांदरी बनहूं त बनहूं कहिके ओकर मन शांत होगे, त बानर योनि बीरज नाम के बानर, है नी, ओकरे धर्म पत्नी के गर्भ से वो अप्सरा जनम लीस गा, अउ जनम लीस तब बांदरी के गर्भ से जनम ले, तब बांदरी रहना चाहिए ना। ऐसे जैसे जनम लीस तहन मनुष्य योनि बन गे वो कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कन्या बन गे तेला बीरज नाम के बानर देखिस, वो का जाने ये रूप बदले के पावर हे एकर में कहे। ओला देखिस अउ कहे लगे, हे भगवान, मैं बानर हूँ, अब बानर योनि में जनम लेती तब मोर समाज एला स्वीकार करही, ये तो मनुष्य योनि के, कैसे दुनिया अपलोक लगही, मोर समाज अपलोक लगही, कैसे कराऊं, है नी? तब उही, हाँ, जंगल में आश्रम रहय काकर? गौतम अउ अहिल्या के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गौतम अउ अहिल्या के आश्रम में पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, सीताराम राम राम, राजा राम राम राम। सीताराम राम राम, राजा राम राम राम। सिया राम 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 राम राम, राजा राम राम राम। सीताराम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर वो मनुष्य योनि के रहय कन्या तेला गौतम अउ अहिल्या के आश्रम में लेगे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीरज नाम के बानर बड़ा ज्ञानी रहय, हाथ जोड़िस, गुरु जी ल देखिस, गौतम ऋषि, आव आव महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहुंचे लग गे, गौतम जी माला जाप करत हे, संत ल देखिस, कथे, आव आव आव। बानर कहे लग गे, महाराज, मोर घर में ये मनुष्य योनि पुत्री जनम ले हे। अब बानर घर में बानर जनम लिही तब स्वीकार करही कइसे? ये का लीला हे? अउ कन्या ल आपके सुपुर्द करत हे। तब तो गौतम जी कथे, भगवान के सब कृपा हे जो हमला पिता बना के आप ये कन्या ल हमर सौंप देथो, लेकिन आप ला अनुशासन देथन हम, है नी? कभी भी आप आके अपन पुत्री ल देख सकथो, है नी? हाँ, बेटी जनम आप करे हो, हम धर्म के पिता बनबो। अहिल्या ओला रखिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अहिल्या वो कन्या राखिस हे त ओकर नाम का पड़ गे? कइसे? अंजनी नाम पड़िस ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुमारी आठे पाठे बाढ़े लग गे, 7 बरस के हो गे, है नी? त गौतम अउ अहिल्या के बड़े बेटा रहिस, जेकर नाम रहिस सतानंद, है नी? तो सतानंद गुरु दीक्षा ले बर अउ दूसरा आश्रम गे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो कन्या बेटी के बरोबर 7 बरस हो गे, अउ अंजनी उहिचे निवास करे हे। उही समय में एक ठन घटना घट गे हे, ये अति सुंदरी, अउ वो सुंदरी रहय तेमे इंद्र के नियत गड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊंच निवास अउ नीच करतूती। वो शादी नहीं होय तेकर पहिली प्रस्ताव रखे रहिस ब्रह्मा करा, ब्रह्मा के बेटी अहिल्या, अउ अति सुंदरी कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अहिल्या ला मांगे रहिस ब्रह्मा कर ले, ये कन्या ल मोला दे देते महाराज। ब्रह्मा कथे, अइन दक्ष के बेटी ल राखे सची ला, रानी बने त सउत खटाए बर बेटी ल दूहूं। त ओला गौतम के आश्रम में राख दिस साल भर, अउ साल भर रहिस नहीं त कोई प्रकार के चरित्र में लांछन नहीं। ब्रह्मा कथे, आज ले तिही दमांद हस, ए तोर धर्म पत्नी। गौतम ल दे दिस ओला। अब वो नारी पुत्र आगे, एक झन अउ पुत्री हे, हे नी? अब अतका बरस हो गे हे, तब ले इंद्र के नियत खराब हे। एला प्राप्त करके रहूं मैं। त एक दिन वो चंद्रमा ल संगवारी बना लिस इंद्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चंद्रमा ल संगवारी बना के चंद्रमा ल कथे, "चंद्रमा, कइसे? चल मोर साथ दे।" "कहाँ जाबो?" कथे, "गौतम के आश्रम।" "त आश्रम में जाके का करबो?" "हे नी, एक काम करबे, आधा राती ते कुकरा बन जा।" आधा राती के कुकरा बन जा। आधा राती ते कुकरा बन जा। आधा राती के कुकरा बन जा। गौतम के आश्रम में बास देबे। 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 गौतम रूप बनाहूं, मैं बनाहूं। जय हो। आधा राती के कुकरा बन जा। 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 ए चंद्रमा, कथे, "काय महाराज?" "आधा रात के ते कुकरा बन जा। देख, ऊंच निवास अउ नीच करतूती, संगत से गुण आत हे अउ संगत से गुण जात।" अच्छा चीज ला अनुसरण करबे त संगत ह सफलदायक, अउ बुरा संगत करबे तब तोर विनाश हो जाही। त चंद्रमा अउ इंद्र का कहत हे, "ते कुकरा बन जा आधा रात के।" वो देवता बने त नी बनत हे, वो लोग कुकरा बनात हे। अउ कहाँ आधा रात के बास देबे, त आधा रात के बासथे ते बने कुकरा हे वो, वो दोकहा कुकरा हे वो। हे नी, मुर्गा कतक जुवान बासथे ते सुबह पहाट के ब्रह्म मुहूर्त में बासत हे ना, वो शुभ कुकरा हे, वो राम नाम के नाम लेथे वो। बिहनिया ल कुकरा बासही ब्रह्म मुहूर्त में 4 बजे, वो कइसे कही, "कत्ते करहस राम", अइसे कथे। मुर्गा जी, कुकरा सुकुरदुम हो जाथे। हे नी, वो बॉयलर मायलर ह नी बासे ददा, वो तो अपने मारे मरत हे, कब कटिन हो जाहूं रे। हे नी, वो उसने बर जनम धरे हे वो। कइसे? हमर हर चीज में ब्रेक लगाथन, लेकिन ओकरे बर काबर ब्रेक नहीं लगान कथे। कइसे? हाँ। कइसे? आदमी ल एक कनी अइसे कोकम देन, हाफ मर्डर हो गे कहे। कई झन माता मन तो पति पत्नी झगरा होथे त अपने कोकम के चल देथे। हमर गांव डहर कहत हों, तुमन ला नहीं कहत। हाँ, ये मन समझत, अच्छा आइडिया देथे कहत हे मन। हव, कई झन मन उसने सुने रही त उसने कोकम के चल दिही, मैं फंस जाहूं, गड़बड़ हो जाही। हमर जंगल डहर कहत हव, उसन नहीं बाबा। एक कनी ते कोकम देने को झन ला, अपने कोकम दिही अउ हाफ मर्डर में चल देथे। 6 महीना के सजा हे। कइसे? कोनो जीव ल मार देना, हाँ, तोल मर्डर, फंस जाबे। गौ हत्या बंद हो अउ कुकरी हत्या चालू रहे। बड़ा विचित्र हे। जेमन नारा लगाथे तिकरे कुकरी के दुकान हे, कइसे करबे ते? आजकल अइसने हे, बड़ा विचित्र हे, मैं बता देत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, दुनिया हमन ला भरमाए बर आदमी पेश अइसे आ जाही, अउ काम ला देखबे नहीं त ओकर विपरीत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कम वादा करथे गा सब, हे नी, सरकार घलोक बनत हे, ते मन कम वादा करे। भट्ठी बंद कर देंगे, गांव भट्ठी नहीं होगा कहीं, गांव नहीं रही, नदिया खाड़ में रही जी। कइसे एक कल वो कर घुचा दिस, ये एक का वो तो ज्यादा छेल्ला हो गे। ये गांव में तो को कनी डर रहा है, ये बाबा एको झन भका भी दे दिही कहे, हे नी, वो नदिया खाड़ में परे रही अपन। एक कनी घुचा भर दिस, हे नी, अउ वो जीत गे, अउ चलत हे। अउ भट्ठी बंद हो जाही नहीं, सरकार गिर जाही, मैं बता देत। अइसे उमे चलत हे, अउ का हे तमाशा? सब बोनस देथे, ए हो, धान के अतका हो गे कथे, मन के कतका हे जानत हस? हमरे पइसा ल हमी मन ल थोपत हे। हाँ, ये सब बात हे ददा, त अच्छा चीज के अनुसरण करो, हे नी, एला बंद करो, बंद करे, नारा लगाए छोड़ दे, बंद कर। ते पिए बर छोड़ देना, काबर चलही हो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला एको ठन गांव अइसे बता देते, वो गांव कोनो नहीं पिए कहे। कइसे? हाँ, निर्मल ग्राम जरूर लिखथे, लेकिन वो कोन जनी का निर्मल गांव हे ते हो। जगह जगह पंचायत मन वहाँ लिखा हे आरोग्य गांव, निर्मल ग्राम। कइसे? आरोग्य गांव लिखा रहे, पीछे बीमार हरत। कहाँ रथस गा? कथे, "वा, बोरसी रथों।" "वा, वो तो आरोग्य गांव हे का जी?" कथे, "नहीं, वहाँ तो अब्बड़ टीबी बीमारी हो हे।" निर्मल ग्राम, कइसे? अउ निर्मल ग्राम लिखाय हे, वो डिग्री जरूर पंचायत ह ले ले हे, लेकिन ओकर पंचे मन निर्मल नइ हे, जनता का ठिकाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन जगह जगह जात हन, ये चीज अनुभव होत रथे, तब अइसन नहीं भाई। निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। अरे दूसरा के पीछे जाना छोड़ो जी, हमन दूसरा के पीछे मरत हन। हाँ, ये हो गे, वो हो गे, भट्ठी बंद करो, ये काम कर, ते बंद कर ते ह। दूसरा का काबर जात हस? ते तोर घर ला सुधार, तोर घर सुधर गे त तोला देख के परोसी घलोक सुधरही। नहीं, नहीं, ओला देख के वहू सुधरही त नहीं। हमन सबो झन नारा लगाथन अउ सांझ कन हमी मन पियत हन। त कोनो मतलब हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में धनराशि नर्मदा सिंह राठौर तरफ से भगवान के चरण कमल में 100 रुपया, अभिषेक दास, ओमकार देवांगन, चित्रभान पटेल अउ सोठी वाले के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, अजय अग्रवाल पत्रकार के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। भगवान मनोकामना पूर्ण करे। राधे मोहन वस्त्रालय इकर ओर से 200 रुपये द्रव्य अर्पण भगवान के चरण कमल में। जानकी देवी दुर्गा मंदिर शक्ति वाले के ओर से द्रव्य दान अर्पण, राकेश, हाँ, फ्लेक्सी वाले शक्ति के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। वो कुकरा ल कहे लगे, ते आधा रात के कुकरा बन जा। कोन ल? चंद्रमा ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा राती ते कुकरा बन जा। देखो, देवता हे तेला कुकरा बना दिस, भगत कुकरा। सुबह पहाट के बासत हे ना, ते कइसे कही, "कत्ते कर हस राम", अइसे कथे हो। बिहनिया ल भगवान के अनुसरण करथे, "कत्ते कर हस राम।" त नान नान चियाँ रही, कुकरी रही, ते कथे, "ते नइ जानस, कोट, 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 कोट," कथे। अरे कोट कोट में राम हे। हाँ, भक्त प्रहलाद अउ हिरण्यकश्यप नरसिंह के अवतार के दर्शन करथे सुबेरे ओमन। कुकरी कुकरा मन, "कत्ते कर हस राम?" कही त कुकरी कही, "नइ जानस, कोट कोट में राम हे तेला।" कइसे? हिरण्यकश्यप पूछे लगे, "कते कर हे राम तेला बला?" कहे लगे, "पिताजी, अरे राम कते कर नहीं हे, तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है।" कहे लगे, "तेग में राम हे, ये तलवार धरे ते में, ये खंभ में राम हे।" त तेग में राम है, खंभ में राम है। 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 कहे लगे, हिरण्यकश्यप कथे, "बता इस वक्त कहाँ है तेरा राम?" है नी? इसी वक्त बता। तब भक्त प्रहलाद कथे, "पिताजी, राम कहाँ नहीं है, तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सबसे कर लो प्रेम जगत में, कोई नहीं पराया है।" कइसे? तेग में राम है, खंभ में राम है। ये खंभ में राम है कहिके मार दिस गदा म। अउ गदा म मारिस तब तो नरसिंह प्रगट होगे। हाँ, टप ले धरिस, छाती ल चीर दिस, पोटा ल निकाल दिस, "आ पिरात हे," कहिके मर गे। पोटा ल झींक दिस, बाँचगे। कइसे? त ये सब बात हे जी, इही लीला ला कुकरा अउ कुकरी मन बिहनिया ल गोठियात हे। "कत्ते कर हस राम?" कही त कुकरी कथे, "कोट, कोट, कोट, नइ जानस? हिरण्यकश्यप ल मारिस, कोठ ले निकल गे, भगवान होते। कइसे? कण कण में राम के निवास हे। ए मन हा भगत कुकरा कुकरी, अउ नान नान चिंया रथे, ते मन कथे, "सिव, सिव, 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 सिव," कहत रथे। बांचना हे, बाज वाज ले, कुकुर माकर ले, ते सिव सिव कह। कइसे? हाँ, ये बात महाकाल भी हे। सिव सिव सिव, हमन नी जानन, ते मन चांव चिंव करत हे कथे। चांव चिंव नी करे ददा, सिव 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 कथे ओमन। बांचना हे, सिव सिव कहते रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे, अउ दोकहा कुकरा रथे, बेरा ल कुबेरा बाजथे आधा रात के, ते कइसे कही? कक्का बड़ा ल खांव कथे, ओला कक्का बड़ा मन खा देथे। मार रोगहा ल आधा रात के बाजथे कही। त ये चंद्रमा ल बनाइस ते भगत कुकरा थोरे बनाइस जी, एला दोकहा कुकरा बनाय। आधा रात के 12 बजे बासत हे, आधा राती ते कुकरा बन जा। गौतम के आश्रम में बास देबे, गौतम रूप बनाहूं, मैं बनाहूं। चंद्रमा कथे, अब चल भाई। इंद्र राजा हे देवता मन के, ये चंद्रमा ल कुकरा बना दिस। 12 बजे रात के शयन करे हे अहिल्या अउ गौतम अउ अंजनी। हाँ, वो बेटी, बिरज बानर के ओकर बेटी ते सुते हे, अंजनी सुते हे, हाँ, अहिल्या सुते हे, गौतम सुते हे। अब आधा रात के बास दिस नहीं त पहिली घड़ी वड़ी नहीं रिहिस, वो कुकरा बासे तहन जान डारे। अब अतका ज्ञान वो कुकरा में हे नहीं, ते कइसनो अंधियारी खोली में ढांक दे, वो अपन समय में बास दिही। 3 दिन ले ते ढांक दे, वो दिन धुन रात तेला नी जाने, लेकिन अपन समय बास दिही। कइसे? अउ मइनसे ला, वो कतको पढ़े लिखे, तेला अंधियारी में ढांक दे, ओकर बबा नी जाने दिन धुन रात तेला। वो ते आजमा ले नी ते, नी तभी आजमा ले ते, के बजे कहि पूछ कोनो ल घड़ी पहिरे तेला। हे नी? 10:30 होवइया हे, कतका बजे ते नी बता, होवइया हे कबे। अउ कुकरा होवइया हे कहि बासथे, वो होथे तब बासथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा, अतक पन ओला ज्ञान दे हे भगवान। बास दिस आधा रात के, गौतम उठ के कमंडल धरिस अउ गंगा स्नान करे ल चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा रात के, अउ जइसे गिस गंगा में स्नान करहूं कहाथे ना, गंगा प्रगट होगे। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। देखो, गंगा जगत तारनी हे, चाहे गंगा में, कुआं में नहा, बोरिंग में, टंकी में, गंगा तो हे का, पाँव पर के स्नान करना चाहिए, हे जगत तारनी मैया के। अउ बिना पाँव पर जे ढंग ले कूदथे, उला जोंक धरथे। ये दई, ये ददा कहात रहा, पाँव पर के नहाना चाहिए। हव, अउ हमन हरन जल्दी नहोइया छोकरा मन। हव, माता मन अब्बड़ देरी लगाथे। कौआ मन असन बूड़ अउ रेंगते रेंग छोकरा मन। अउ एमन एड़ी रगड़थे, सी, सी कहि। वो पचरी के छबना उखड़ जाही। त नहानी खोली के टाइल्स ओदर जात हे। कइसे लगवाय रहे या कथे, एड़ी भर मसकबे तो ददा ल बाँचही वो। वो दर्रा पथरा डोड़का पोचा रेडीमेड वाला तांत, कहीं नी मिलही त खपरी, वहू नी मिलही त कपड़ा लाइट के रगड़थे। अउ इही मन सके हमर खर्री ओदर जाही। त तो लइका मन नी नहाय गा माता मन करा, आना रे नहाहूं कथे, नी नहान, पिराथे ते। त काकर सन नहाबे, हम पापा सन नहेंगे कहे। ओकर पापा नी लगड़े ददा, चफरंग ले बोरही, चल टूरा पहिर कहे, वो गोबर चटके रही ते नी धोवा। अउ ददा मन नहाथे तइसे करही, अउ दाई मन सी, सी कही, छोड़ न वो, छोड़ कही, अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे। लइका मन पहिली देखे ल मिले उसने, बोरिंग में, कुआं में, तरिया में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे हे। कपाट बेड़ी दे के दू चार दू चीक नहाथे लइका, वो कहाँ भागी, कपाट लगे हे ते। कइसे? अउ सिसरी बजाथे माता मन, लगड़थे त सी, सी कथे, त ओ सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे, अउ का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो, सूत सूत के का धरथो बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही नहीं, अउ बाहरथो त भजन करत करत बाहरे करो, श्री राम जय राम, खरर खरर बाहर, वो कचरा छूटे रही तउ चटक जही बाहरी। उहां ल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाहा बनाबे, धुन रखे हम जमा देबे। कइसे? अउ लिपथो त भजन करत करत लिपे करो, सीताराम बोल रे, कबे तो खूंट ह सोझे, अइसे कोर बनाथे ते। टाइल्स लगे हे, पोछा लगाबे, लिपे के बरोबर, त भजन करत करत लिपे करो, हे नी? सीताराम बोल रे, कबे तो खूंट ह सोझ जही, अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जही। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात हे, राम राम के जुआन मंजन बोजे हे। चाहा बन गे वो, वो बोजे हे ते काला गोठिया। चाहा बन गे या, अइसे हो गे। अउ गोठियाही ते धार बोहा जे, अउ बोजे बोजे उठ के थूके ल नी जाय, लिपही तिकर थूक दिही अउ सरेर देथे। कइसे? उसने में लिपबे त देवता पवित्र रही का घर ह? हे नी, वो देवता पल्ला भाग जही ददा। कइसे? तो गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र करो। कइसे? गंगा जल से पवित्र होही। ए दे, सुरहीना गैया के गोबर मंगाई के, सुरहीना गैया के गोबर मंगाई के। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया हो। बाजत हवे आनंद बधाई हो माया हो। बाजत हवे आनंद बधाई हो माया हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र हे, जइसे नहूं कहाथे गंगा प्रगट होगे। हाँ गौतम, तोर से छल होहे बेटा। अरे अभी रात्रि के 12 बजे मोर शयन के समय, अउ ते स्नान करे ला आए हस, जा वापस कहिस। तब तो गौतम प्रणाम करिस अउ दौड़े लगे गा, खड़ऊ पहिरे हे। कइसे? जइसे गौतम निकलिस हे, इंद्र गौतम के रूप धारण करके अहिल्या के पास गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पति के सेवा करत हे ओकर, हे नी? ओतकी जुवार गौतम चड़ाक चड़ाक खड़ऊ बाजत हे, अउ खड़ऊ बाजिस नहीं त चोरी करे ल जाए रहिबे डर रथे। ये कुकरा बने रहिथे, पल्ला भाग गे ददा, एक के खड़ऊ दिही प्राण छूट जाए। चंद्रमा भाग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे ए, हे नी? अब ये गौतम के रूप बनाए हे इंद्र, यहू ल डर होगे। हाँ, ये निकले लग गे, निकलिस तब अहिल्या कथे, महाराज, अर्धरात्रि कहाँ जात हो कहिके, निकलत हे स्वामी कहिके, ओती ले असली स्वामी आत हे ओकर। दू झन गौतम डबल रोल। कइसे? फिल्मेच में डबल रोल थोरे होय जी, कथा म होय। अउ इहाँ ले बने हे सब फिल्म। तब तो अमिताभ बच्चन के डांन फिल्म बनिस हे, ओकर बबा ल जानतिस। हे नी, डांन के कोई पता नहीं पाएगा कथे, काला नहीं पाबो, रोगहा। सरी ह कथा ल सुन के तेह फिल्म बनाए हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? गौतम डबल रोल होगे नी इंद्र। हाँ, ये तारा अउ मंदोदरी, कई ठन कथा हे डबल रोल के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक घांव रावण के रूप बने दशरथ, जब कौशल्या के हरन होगे, त रावण के रूप बना के दशरथ गइस हे। रावण दू झन होगे नी, डबल रोल। हाँ, तब कथा म सब, हाँ, हे जी, उही ल देख के अनुसरण करके सब फिल्म बनाथे। डायरेक्टर, प्रोड्यूसर सब कथा सुनथे, ओला दर्शाथे, कोई प्रमाणित नहीं रही कथा, हे नी? हाँ, फिल्म नहीं बन सकत, मैं बता देत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ये सब बात देखिस दूदी झन तब तो क्रोध होगे, अरे ते कोन अस बहिरुपिया जे मोर रूप धारण करके आए? कमंडल ले जल निकालिस, एक दो त्री, 50 दुमरी का छींच दिस गा। साधु मन अइसे करथे त इहाँ ले फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नहीं दिखत हे। अंधियार में एको कन निकलतिस जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब मैं पहिली बतात हूँ का? हाँ, एक तो साधु मन सा लाग झन, अब लागत हे त बने ढंग से लाग। हव, एक तो साधु मन क्रोध हो नहीं होय काकरो बर, ते गारी दे देबे तहू ल सहि जाही। अब वो कहीं घुसिया गे, कहीं बोल पारिस नहीं त सोचे रह, ओकर जबान के रक्षा भगवान करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गीता म भगवान कहि दिस नी, कइसे? ब्राह्मण के बानी को मेरे बानी जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गीता म भगवान अर्जुन ला कहे हे, ब्राह्मण के बानी जो बोल दिस ते मोर बानी हे। हाँ, काट के समझ जाओ, उसको बानी के रक्षा मैं करूंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी फंस गे बानी के रक्षा करे में। 5 साल बर मार्कंडे ल दे रिहिस हे, ओकर ददा ला 5 साल बर दे रिहिस हे, ओ लइका ला, 5 साल के बाद मरही। अब ओकर ददा कथे, 5 साल बर मोर लइका आहे, बाढ़ही अउ मरही, कइसे करंव? त एके ठन उपाय सिखोइस ओला, जे आय तेला पाँव परवाय वो। जे आय तेला गंगा घाट में खड़े कर दे, आय तेला पाँव परे, सब खुशी रहा, हे नी, आशीर्वाद देथे। एक दिन ब्रह्म ऋषि मन पहुंच गे, सनक सनकादिक सतनंदन सनत कुमार, ब्रह्म ऋषि ओमन, अउ आइन ओमा ओला पाँव पर दिस लइका, सुखी भवा, आशीर्वाद, हे नी, आनंद रहो। आखिरी में रहते कथे चिरंजीव हो कहि दिस गा। अउ चिरंजीव हो किहिस तेला ओकर ददा सुन डारिस, वो आके प्रणाम करिस, प्रणाम प्रभु, कथे खुशी रहा, हे नी। त महात्मा मन आशीर्वाद देथो ते मन लबरा हो का गा कहि दिस हो। तुमन लबरा हो आशीर्वाद देथो ते मन। कथे कइसे गोठियाथस जी? अरे हमन आशीर्वाद देन ते भगवान के बानी, अब मुख से निकल गे, हृदय से, वो भगवान के बानी। त उही भगवान तो मोला ए लइका ल 5 साल बर दे हे, अब ते चिरंजीव हो केहे, त भगवान के बानी अब मिथ्या हे धुन तोर बानी मिथ्या हे। साधु मन फंस गे गा। हे बाबा, 5 साल में मर जाही त हमर क्रेडिट खराब हो जाही। त एक काम कर, के साल होगे कथे? 4.5 साल होय। हाँ, त ए लइका ल हमन ला दे। हे नी? वाह, मर जाही त कथे, मर्डर केस में हमन फंसबो। दे लइका ला, हमन आशीर्वाद दे न चिरंजीव हो कहिके। हव, ए लइका ल हमन ला दे, एला हमन जियाबो किहिस गा। मोर लइका जी जाय ददा कहि दे दिस। साधु मन हमन नी फंसन कहिके, वो लइका ल धर के कैलाश चल दिस। शंकर जी बइठे हे, हर हर महादेव कथे, खुश रहो, हाथ लमा दिस, आँखी मुंदा हे। साधु मन पाँव परिस, खुश रहो, हे नी, आनंद रहो कहाथे। वो लइका पाँव परिस, तेला चिरंजीव होके दिस शिव जी। उही अपन 5 साल बर आशीर्वाद दे हे, अउ लइका ल शिव जी कहि दिस चिरंजीव हो कहिके। आँखी ल तो उघार, मुंदेच रथस। बट ले आँखी ल उघार के देखथे, या, ये काकर लइका हे? कथे, तोर लइका हे। कइसे? 5 साल बर दे रहे ला, अउ 5 साल में मरही। हाँ, जो होगा तो होगा, त ते त आशीर्वाद दे, चिरंजीव हो कहिके। हे नी? इसने केहेंव जी, कथे, हव। अउ ते 5 साल बर दे, तब ते चिरंजीव हो केहे महाराज, त ते लबरा, तोर आशीर्वाद लबरा हे। अइसे किहिस गा। शिव जी फंस गे। अब ये मरही त मर्डर केस में ते फंसबे। साधु मन ओला कैलाश में छोड़ दीन। हाँ, ब्रह्म ऋषि मन चलते चलीन। शिव जी कथे, अरे महूं महाकाल ओं, आन दे ओ काल ल देखे जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ, 5 साल बर मैं लइका ल दे रहे हंव, मैं चिरंजीव हो केहे हंव, तब मैं महाकाल ओं, काल ल आन दे, जीव ल कइसे लेगही तेला देखथंव। इहिंचे रह रे, कैलाश ले झन उतरबे किहिस। वो लइका उहिंचे शिव जी के सेवा बजात हे। 5 साल बीतिस तहन यमराज पहुंचिस, ददा यम हे हम कहात हे। भैंसा म चघ के वो पहुंचिस जी। तब भैंसा म चघ के आवन लागे यम राजा। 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 ए दे, भैंसा म चघ के यमराज आत हे, अउ जइसे कैलाश म आइस त फांस ल फेंकहूं कहात रहय ना। हाँ, लइका कहे लगे, हर हर महादेव, हर हर महादेव किहिस तब यमराज खड़े हो गे, अरे, ये तो कैलाश में हे, अउ कैलाश में मैं जा नइ सकूं, कइसे करंव? त शिव जी ला आह्वान करिस, हर हर भोलेनाथ। कहे लगे, का बात हे? कथे, वो लइका के प्राण ल ले